सरहद मामा के आगा क्यों दरगाह सलीम शाह बुखारी वासी मौज अली शाह ऐं पुराणी सरहद वासी फयाज़ तायो कश्मीर वेंदे रस्ते मां गुम थी पिया आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया मौज अली शाह ऐं फयाज़ कश्मीर शादी में वञण जो चई निकिता त रस्ते तां गुम थिया आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया सरहद मां दरगाह सलीम शाह बुखारी वासी मौज अली शाह ऐं पुराणे सरहद वासी फयाज़ दायो कश्मीर वेंदे रस्ते मां गुम थी पिया आहिनि। मौज अली शाह ऐं फयाज़ दायो कश्मीर शादी में वञण जो चई निकिता त रस्ते तां गुम थिया आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया सरहद मां अहम ख़बर आहे दरगाह सलीम शाह बुखारी वासी मौज अली शाह ऐं पुराणी सरहद वासी फयाज़ दायो कश्मीर वेंदे रस्ते मां गुम थी विया आहिनि। राब्तो कयो आहे सरहद में अब्दुलई सावंत सां। अब्दुलई आगाह कजो, सलीम शाह बुखारी वासी मौज अली शाह ऐं पुराणे सरहद वासी फयाज़ दायो गुम थी विया आहिनि। गुम थियलनि जो को ॾस पतो पइजी सघियो आहे? जी बशारत, बिल्कुलु ई सरहद जो इलाइक़ो आहे पुराणी सरहद। उनजा जेके रवासी आहिनि मुर्शिद ऐं ख़लीफ़ो उहे जेके आहिनि त कश्मीर वेंदे मुबैना तौर रस्ते मां उहे लापता थी विया आहिनि। इन सिलसिले में जेको हिन जा वारिस आहिनि उन्हनि जो इहो चवणो हो त जेको सरदार सलीम शाह बुखारी वासी आहे मुर्शिद मौज अली शाह ऐं उनजो जेको ख़लीफ़ो हुयो पुराणी सरहद वासी फयाज़ दायो उहे हितां जेके आहिनि त कश्मीर शादी जी तकरीब में वञण जो चई करे निकिरी आहिनि त अगरि न कश्मीर पहुची सघिया आहिनि न हुननि जेको वापसी में वारसनि सां राब्तो थी सघियो आहे। इन सिलसिले में असांजी वारसनि सां बि ॻाल्हि ॿोल थी, पुलिस सां बि ॻाल्हि ॿोल थी आहे त पुलिस जो चवणु आहे त हुनजी जेका आख़िरी लोकेशन हुई मोबाइल जी उहा मुरीशा ख़बर सां खमरा जो इलाइक़ो आहे उहो तुंहिंजी लोकेशन हुई। उन खां पोइ जेके आहिनि त हिननि जा जेके मोबाइल नंबर उहे बंदि थी विया आहिनि। जॾहिं त इलाइक़े में इहे चोबोल आहिनि त मुर्शिद ऐं ख़लीफ़ो जेके आहिनि त उहे औरताने आवाज़ एरकी जी जेके आहिनि त उहे अॻुवा थी विया आहिनि। जी ठीकु आहे अब्दुलई, वॾी महिरबानी अव्हांजी तफ़सील खां करण लाइ।